नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज या मंत्रामध्ये सर्वात शक्तिशाली असा जागृत मंत्र ऐकणार आहोत. हा आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र आहे. आपली कोणतीही इच्छा प्राप्त करण्याची या मंत्रामध्ये खूप शक्ती आहे. आपण कुलदेवीचे नियमित मंत्र ऐकल्याने सर्व इच्छा प्राप्त होतात. आपल्या घरामध्ये कोणतेही दोष असतील तर कमी होण्यास मदत होते आणि सकारात्मक शक्तींचा वाढ होतो. यामुळे आपल्यावरती कोणतीही संकटे येत असतील तर कुलदेवी आपल्यावरती घेते आणि आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते. म्हणून आपण नित्यनेमित हे मंत्र नक्की ऐकायला हवेत. पण आपण हे मंत्र संपूर्ण ऐकले पाहिजेत, कारण 108 वेळा मंत्र ऐकल्याने दैविक ऊर्जा प्राप्त होते. म्हणून आपण हे मंत्र 108 वेळा नक्की ऐकावेत. याचा संपूर्ण फायदा आपल्याला होईल आणि त्याचे फळ प्राप्त होईल. आपण आपले कोणतेही काम करत असताना हे मंत्र आपण फोनवरती चालू ठेवायचं आहे आणि आपले काम केले तरीसुद्धा चालते. चला तर मंत्रांना सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे मंत्र पाठवू ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐसो. ओम नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐ
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐसो ॐ नमो भगवते कुलदेवी रूपिणे स्वाहा।